नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे मुख्य खबरो. राज्यात जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायत निवडणुकीच्या तयारीत आशिल्ल्याक राज्य सरकारालो मोठो झटको. 30 वर्षाचो संघर्ष 30,000 झाडां नाडचो संकल्प. अरण्य हक्क समितीलो निर्णय. अवधी सरिली क्विंटलांशी कॅन्डी कंपनीची चॉकलेटां डिलरान रस्त्यार उडयली. स्टोन क्रशरांतल्या चोरी प्रकरणात 3 जाणांक अटक. इनोव्हा कारींतल्यान जनावरांची वाहतूक. मुर्डेश्वर पोलिसांनी कारवाई. वयोवृद्ध सीताबाई गोवेकर हेमका श्रद्धांजली. आतपळ्या सविस्तर खबरो. जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायत निवडणुकीच्या तयारीत आशिल्ल्याक मोठो झटको. कारवार. राज्य निवडणूक आयोगान जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायत निवडणुकीचे राखीव जाग्याची पट्टी प्रकट केली. तेजेन सध्या जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायत निवडणूक जातली म्हूण ह्या प्रतिक्षेत आशिल्ल्यान जोरदार तयारी केल्ली तेमकां राज्य सरकारान निराश केले. कोरोनाची तिसरी लाट येवची संभव आशिल्ल्यान पूर्व जागृता क्रम म्हूण सुरक्षतेच्या दृश्टीन कसलीच निवडणूक घेवची बरोबर न्ही म्हूण राज्य सरकारान डिसेंबर पर्यंत हो निवडणुकीचो विचार नाका म्हूण मंत्रिमंडळात चर्चा करून निर्णय घेतला. मुख्यमंत्री BS येडियुरप्पा हेमगेल्या नेतृत्वात जाल्ल्या मंत्रिमंडळाच्या सभेनंतर गृह सचिव श्री बसवराज बोम्माई हेमी ही माहिती दिला. इनोव्हा कारींतल्यान जनावरांची वाहतूक. मुर्डेश्वर पोलिसांनी केली कारवाई. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करच्या घटनांमध्ये वाढ जाती आसा. मुर्डेश्वर वस्ती लागीं एक इनोव्हा कारींतल्यान गायीची बेकायदेशीर वाहतूक करताना पोलिसांनी धरले. ह्या प्रकरणातले संशयित आरोपी फरार झाले आसात. जनावरांची वाहतूक करताना कसले बी पुरावे नसताना दादागिरी करून सुमार 30,000 रुपयांची 3 जनावरां घेऊन वयच्या इनोव्हा कारीचेर मुर्डेश्वर पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणात पोलीस आरोपीले शोध घेती आसात. कारवार शहरातल्या मालादेवी मैदानाच्या अभिवृद्धीसाठी शासकीय रुपाली नाईक हेमगेली मैदान परीक्षण. कारवार शहराच्या मालादेवी मैदानाच्या अभिवृद्धीच्या दृष्टीन कारवार शासकीय श्रीमती रुपाली नाईक हेमी मैदानाक भेट देऊन मैदानाचे परीक्षण केले. मैदान विस्तीर्ण, ट्रॅक निर्माण, मैदान सभागण, कोणे नाला व्हळाक संरक्षण भिंत, मैदानाक अभिवृद्धीसाठी घाईले योजनेबद्दल चर्चा केली. या वेळार नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, पौरायुक्त आणि स्थळीय हजर आशिले. स्टोन क्रशरांतल्या चोरी प्रकरणात 3 जणांक अटक. कुमटा तालुक्यातल्या हिरे ओशाबा स्टोन क्रशरांच्या चोरी प्रकरणाचो पोलिसांनी अखेर शोध लायलो. या प्रकरणात 3 आरोपी पोलिसांनी अटक केली. अटक केले आरोपी मंजुनाथ पाटकर, चंद्रकांत एकन्ना हल्लेर आणि हरीश हल्लेर. हे तिन्ही आरोपी याने मडीप हांचे रहिवासी. आरोपी खंयच्यान सुमार 2 लाख किमतीचे स्पेअर पार्ट्स जप्त केले आसात. या प्रकरणात गुंतिल्ल्या अनेक संशयितांचो पोलीस शोध घेती आसात. 30 वर्षाचो संघर्ष आणि 30,000 झाड नाडचो संकल्प. अरण्य हक्क संघर्ष समितीलो निर्णय. शिरसी. अरण्य रक्षण आणि परिसर जागृती वाढवच्या उद्देशान अरण्यभूमी हक्क संघर्षाक 30 वर्सां जाल्ल्यान अरण्यवासियां मार्फत 30 वर्सां संघर्ष 30,000 रोपे नाडचो संकल्प या कार्यक्रमाचे जिल्हावार निर्णय घेतले असे अरण्यभूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी सांगले. तेमी आज या समितीच्या कार्यालयात या कार्यक्रमाचे उद्घाटना वेळार उलयताले. उत्तर कन्नड जिल्ह्यात अरण्यवासीय अरण्याक पूरक असे कामां करतात जाल्यार अभिवृद्धी कार्य, उजो, जलविद्युत योजना, परिवहन, अरण्य खात्याची कामगिरी अशा अनेक उद्देशान जिल्ह्याची अरण्य व्याप्ती दिसा कमी जातली गेला. ही चिंतेची गोष्ट आसा अशी त्यांनी म्हणले. उत्तर कन्नड जिल्ह्यात भौगोलिक 10,571 किलोमीटर प्रवेश असून तितूंतलो 8,500 किलोमीटर अरण्य प्रदेश आसा. जिल्ह्याच्या जनसंख्येच्या मानान 10 पट जास्त आसा.
हर एक स्क्वेअर मिटराक 202 जनसंख्या प्रमाणे वास्तविक झाडाचे प्रमाण कमी असा. जिल्ह्याच्या परिसरात मातेच्या अंशाप्रमाणे अरण्य खाते रोपे नाटून जावन अवैज्ञानिकपणान मातेचो आणि उदकाच्या प्रमाणाक धक्क लागसारखे असा. असले रोपे नाटचे अरण्य खात्याले बेजबाबदारीपणाचे तेमी खंडन केले आणि अशें केल्यार परिसर नाश जातलो हितून संशय ना अशें तेमी म्हणले. या वेळार तालुका राजभूमी हक्क चळवळीचे अध्यक्ष लक्ष्मण माळकनवर, जिल्हा संचालक वकील उदय नायक, तिम्मा मराठी, शिवप्पा हंचिनकेरी, मजीद हाजर आशिल्ले. अवधी सरिल्ली क्विंटलांशी कॅन्डी कंपनीची चॉकलेटां डिलरान रस्त्यार उडयली. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिर्शी हुडलमने रस्त्यार कॅन्डी कंपनीची अवधी सरिल्ली क्विंटलांशी चॉकलेटां डिलरान रस्त्यार उडयल्ली घटना घडली. कॅन्डी कंपनीची विविध तरेची फ्लेवराची चॉकलेटां कोरोना लॉकडाऊना काळात बाजारात विक्री जाली ना. तेजी विक्री जाली ना म्हूण डिलरान रस्त्यार उडयली. ही चॉकलेटां नगरसभेच्या कचरो विलेवारी करच्या घटकाक दिवची सोडून रस्त्यार उडयली. तितूंतली थोडी गोरवान खायली, थोडी पोरान वयली, तरी रस्त्यार राशीन पडन आसात. लागींच एक तळें आशिल्ल्यान पावसात ती चॉकलेटां उदका बरोबर त्या तळ्यांत व्हांवन वचून त्या तळ्यांतलें उदक दूशीत जावंक शकता. तशेंच जे कोणी जनावरां ल्हान भुरग्यांनी ती खायलात तेमकां अपाय जावंक शकता म्हूण स्थानीक लोकांन ह्या चॉकलेट कंपनीच्या डिलरा विरुद्ध नगरसभेक तक्रार दाखल केला. वयोवृद्ध कैलासवासी सीताबाई रामचंद्र गोवेकर हेमकां श्रद्धांजली. कारवार तालुक्याच्या अस्नोटीचो पिप्पळगिरी हो गोवेकर कुटुंबियालो वाडो. या गोवेकर घराण्याची सगळ्यात वयोवृद्ध महिला 85 वर्षाची कैलासवासी सीताबाई रामचंद्र गोवेकर ही 5 जुलै दिसा वृद्धापकाळान देवाधीन जाली. मृत सीताबाई ही सुसंस्कृत, सुस्वभावी, सुशील घराण्याची कर्तबगार अशी वयोवृद्ध महिला म्हूण अस्नोटी ग्रामपंचायतीच्या वतीन 2019 सालात सत्कार केल्लो. मृताक 5 विवाहित धूव आणि 3 पूत आसात. सीताबाई देवाधीन जावन 16 जुलैक दिसाक 12 दीस जातात. देव तेमगेल्या आत्म्याक शांती दिव म्हूण मृतालो परिवार, आप्तेश्ट आणि सोयरे हेमी तेमकां श्रद्धांजली अर्पण केला. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 66 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 10, अंकोला 9, कुमटा 21, होन्नावर 4, भटकळ 11, शिर्शी 7, येल्लापूर 2 आणि मुणगोड 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 43 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 4, अंकोला 2, कुमटा 13, होन्नावर 9 आणि येल्लापूर 6 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,421 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 51,286 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजुनी 422 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तितूंत भितर 43 कोरोना रुग्ण हॉस्पिटलांत आणि 379 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 713 कोरोना रुग्णाले मरण जाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.